କରୁଛୁ, ଗୌରବ କରୁଛୁ, କାରଣ ତୁମେ ମହିମାରେ ବସ୍ତ୍ରାନ୍ବିତ ପରମେଶ୍ୱର, ପ୍ରଶଂସା ନିବାସୀ ପରମେଶ୍ୱର, ସ୍ୱଗୌରବ ରକ୍ଷଣ ଉତ୍ସୀ ପରମେଶ୍ୱର। ତୁମ ତୁଲ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କେହି ନାହାନ୍ତି। ଉଚ୍ଚସ୍ଥ ସ୍ୱର୍ଗରେ ଅବା ନିଚସ୍ଥ ପୃଥିବୀରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆରାଧନା ପାଇବା ପାଇଁ, ପୂଜା ପାଇବା ପାଇଁ କେବଳ ତୁମେ ହିଁ ଯୋଗ୍ୟ ଅଟ ପ୍ରଭୁ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ଆମେ ତୁମ ନାମର ମହିମା କରୁଅଛୁ, ଆମେ ତୁମ ନାମର ସ୍ତୁତି ଆଉ ସ୍ତୋତ୍ର କରୁଅଛୁ ପ୍ରଭୁ। ତୁମ ପରି ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ମହାନ ପରିଚୟ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଅଛ। ଆମେ ଯେପରି ତୁମର ସେବା କରିବା, ତୁମର ଆରାଧନା କରିବା, ଆଉ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ସଞ୍ଚିତ ଧନ କର, ପୃଥକୀକୃତ ଲୋକ କର। ହାଲେଲୁୟା। ଆମେ ତୁମ ଧନ୍ୟବାଦ କରୁଅଛୁ। ଆମଙ୍କର ଯୋଗ୍ୟତା, ଆମଙ୍କର ପବିତ୍ରତା ପ୍ରଭୁ, ଆମଙ୍କର ଧାର୍ମିକତାକୁ ତୁମେ ଦେଖିଲ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କୁ ତୁମେ ଆହ୍ୱାନ କର ପ୍ରଭୁ, ଆମମାନଙ୍କୁ ତୁମେ ମନୋନୟନ କର। ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଅଛୁ ପ୍ରଭୁ। ପ୍ରଭୁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ ଆଜିର ଦିନ ନିମନ୍ତେ। ପ୍ରଭୁ ସମସ୍ତ ମଙ୍ଗଳରୁ ଧାର କର, ରୋଗ ବ୍ୟାଧି ସଂକଟରୁ ଧାର କରି ପ୍ରଭୁ ଆଜିର ପବିତ୍ର ଦିବସ ଦେଖିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର। ସପ୍ତାହ ବ୍ୟାପୀ ତୁମେ ଆମଙ୍କର ସଙ୍ଗୀ ପରମେଶ୍ୱର ହେଲ। ଆମଙ୍କର କାର୍ଯ୍ୟରେ ଆମକୁ ତୁମେ ଆଜି ଛୁଅ ପ୍ରଭୁ। ସାନ ଠାରୁ ବଡ଼ ସମସ୍ତଙ୍କୁ ତୁମେ ଛୁଅ। ତୁମେ ଆମକୁ ଅଧିକାର କର ପ୍ରଭୁ। ବାକ୍ୟ ଦେଇ ତୁମେ କଥା କୁହ। ଆମଙ୍କର ଜୀବନକୁ ତୁମେ ପ୍ରସ୍ତୁତ କର। ଆମେ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ ପ୍ରଭୁ ଆଜିର ପବିତ୍ର ବେଦୀୟ କାର୍ଯ୍ୟ ପରିଚାଳନା କରିବା ପାଇଁ ମଣ୍ଡଳୀ କଥା ଅର୍ଥନ କରି ମୋତେ ଠିଆ କରିଛ। ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ। ମୋର ବାବ ପୁଣି ଦକ୍ଷିଣ ସ୍ୱରୂପେ ତୁମ ଦାସମାନେ ଦିଗନ ମହାଶୟମାନେ ହେ ପ୍ରଭୁ ଆମଙ୍କର ଆଜିର ପବିତ୍ର ମେଜକୁ ପରିଚାଳନା କରିବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ତୁମେ ବ୍ୟବହାର କର, ଯୋଗ୍ୟ କର। ଏବଂ ହେ ପ୍ରଭୁ ତଦ୍ୱାରା ହେ ପ୍ରଭୁ ତୁମ ଦାସଦାସୀମାନେ ପ୍ରଭୁ ଆଜିର ହେ ପ୍ରଭୁ ତୁମରି ପଦ ପ୍ରଭୁ ତୁମ ରକ୍ତ ଏବଂ ମାଂସର ସହଭାଗୀ ହେବା ପାଇଁ ପାରିବା। ସେଥିପାଇଁ ବାସନାକୁ ତୁମ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ ଦେଉଛୁ। ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ପଢ଼ାଇ ନିଅ, ତୁମେ ଆମ ସହିତ କଥା କୁହ, ତୁମର ଅବସ୍ଥା ତୁମ ମହିମା ଦେଖାଅ ଏବଂ ତୁମକୁ ଅନୁଭବ କରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର। ଆତ୍ମାରେ ପୁଣି ସତ୍ୟରେ ତୁମରି ଭଜନା କରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର। ଯେପରି ଆମେ ପୂର୍ଣ୍ଣତାର ସହିତ ନେଉଥିବୁ, ବାକ୍ୟର ସହିତ ଫେରିବୁ ପ୍ରଭୁ, ଆନନ୍ଦ କରୁ ଫେରିବୁ। ଏଥିପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର ପ୍ରଭୁ। আমার আমরা অসুস্থ পীড়িত প্রভু তুমি আরাধনা মধ্যে যাও যাও সুস্থ করো, আরোগ্য করো। তোমার স্বর্গীয় শক্তি ভরিলে বলে প্রার্থনা করছি। সুস্থতার সহিত ভয় এবং ভক্তের সহিত কম্পিত হয়ে তোমার সেবা করিবা পাই দিও। উপাসনার অবশিষ্ট সময়କୁ ତୁମ ହସ୍ତରେ ଦେଇ ଆମର ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ମୋ ପିତାଟା ନାଜରେଥ ଯୀଶୁଙ୍କ ଯେତେ ଝିଅମାନେ ଅଛନ୍ତି, ୟଙ୍ଗ ଝିଅମାନେ, ମାମାଲି ଆଉ ବାବୁ ସାମ୍ନାକୁ ଆସ। ଆମେ ମିଳିତ ଭାବରେ ଗୀତ ଗାଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ କରିବା, ପ୍ରଶଂସା ଇତ୍ୟାଦି ଗୀତ ଗାଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆମର ଗୌରବ କରିବା। ନିବାସୀ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ପ୍ରଭୁ ସଦା ଜୟ ହେଉ ତୁମର, ଅନାଦି ଅନନ୍ତ ହେ ପ୍ରଭୁ ସ୍ୱୟଂ ଧନ୍ୟ ହେଉ ନାମ ତୁମର, ପ୍ରଶଂସା ନିବାସୀ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ପ୍ରଭୁ ସଦା ଜୟ ହେଉ ତୁମର,
जीवन रे बंचाइले अनुग्रह कले जेपरी आमे तांकर सेवा करि पारिबा हालेलुया आसुति पाइ से हमनकर जत्न नियंती से हमनकर तत्व नियंती हमनकर भार बहन करंती आसु से जीवित परमेश्वर को नाम महिमा करिबा हम समस्ते ठिया हेबा प्रभु जीशु तुमे सृष्टि करता प्रभु जीशु तुमे आरोग्य दाता 282 पृष्ठ गीत समस्ते करताल दे गीत बोलिबा उच्च स्वर रे गीत गाय प्रभुंकर स्तव करि करता प्रभु जीशु तुमे आरोग्य दाता प्रभु जीशु तुमे सृष्टि करता प्रभु जीशु तुमे आरोग्य दाता
ସମସ୍ତେ ହାତ ଉଠେଇ କୁହନ୍ତୁ ହାଲେଲୁୟା। ହାତ ଉଠେଇ ରଖିଥାନ୍ତୁ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଚାରିଆଡ଼େ ଆମ ଚର୍ଚ୍ଚରେ କେମିତି ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ ବୋଲିକି ହାତ ଉଠେଇ ତାকে ଦେଖନ୍ତୁ। ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି ନା? ହାଲେଲୁୟା। ସ୍ୱର୍ଗରେ ଏମିତି ଦେଖାଯାଉଥିବା ଆମେ ସମସ୍ତେ ହାତ ଉଠେଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ମହିମା କରୁଥିବା। ବୋଲୋ ୟେଶୁ କି ହାଲେଲୁୟା। ଆସୁ ସେଇ जीवित पर जे मन को प्रतिपालन कले जे मन को कढ़ाई के आनिले से परमेश्वर सदा पासे भागी यीशु राजा मोर यीशु राजा मोर प्रतिपालन से
स्तुति करूछु प्रभु तुम्हारी महिमा करूछु तुम्हारी गौरव करूछु ओ तुम्हें प्रशंसा निवासी परमेश्वर ज्योतिर्मय सदा प्रभु हालेलुया आमे जेपरि तुम्हारी महिमा करिबो प्रभु आमे जे तुम्हारी गौरव करिबो ओ सुनबाय तुम्हें हमको सृष्टि कलो तुम्हें हमको निर्माता तुम्हें हमको पालक हालेलुया तुम्हें हमको जीवमा परमेश्वर हमको प्रतिपालक सदा प्रभु हमको आरोग्यकारी ओ मंगलमय मंगलकारी सदा प्रभु तुम नाम धन्यवाद करूछु स्तुतिवाद करूछु गौरव करूछु प्रशंसा करूछु हालेलुया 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 तुम्हें महिमा रे परिपूर्ण परमेश्वर प्रताप रे परिपूर्ण परमेश्वर स्वगौरव रक्षण सदा प्रभु धर्ममय तुम्हें पवित्र तुम्हें सत्य ओ हालेलुया तुम तुम परमेश्वर के नाम Thank you, Jesus. Praise you, Lord. Hallelujah, hallelujah. Oh, तुम्हारी गौरव हो, तुम्हारी स्तुति हो, तुम्हारी महिमा है ओ राजा मान कर राजा. Hallelujah. Thank you, Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. Oh, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हारा हमारे धन्यवाद करूँ, तुम्हारी मंगलदान पाए धन्यवाद करूँ. तुम्हारे मंगलदान पाए धन्यवाद करूँ प्रभु हालेलुया ओ हालेलुया आमे पासरी गले मध्य प्रभु तुम्हें हमको पासरी लाओ प्रभु हमारे तुम सेवा करी ना पारले मध्य तुम्हें हमको पासरी लाओ सदा धन्यवाद करूँ ओ अनुग्रह करी नुआ दिन के हमको जीवन देई छ जे परे हम तुम्हारी महिमा करी परिबा ओ सिद्धबाई तुम्हारी गौरव करूँ हालेलुया ओ हालेलुया थैंक यू जीसस हेरु तुम स्तुति आराधना करे तुम ठीमु ए प्रार्थना महिमा रे तुमे स्थान को भर प्रभु तुम्हारी इच्छा पूर्ण सहित हालेलुया
Lord. महिमारे तुमे स्थानकु भर प्रभु तुमाई इच्छा पूर्ण कर हाले समस्त गान्तु हालेलुया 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 करुणा रे तुमे नुआ दिन दियो ढाल होई मते सुरक्षा कर डाकिले तुमे मो निकटे रुह छुंटिले तुमे हस्ते तोड़ी धर हाले हालेलुया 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 हाले यस लॉर्ड हालेलुया ओ आमे तुम्हारी महिमा करूछु प्रभु हालेलुया हालेलुया आमे तुम स्तुति करूछु प्रभु आमे तुम्हारी महिमा करूछु हे महिमामय परमेश्वर तुम स्तुति हेरु हालेलुया तुम धन्यवाद धन्यवाद प्रभु इन दिन पाई धन्यवाद तुम्हारी करुणा पाई धन्यवाद हालेलुया ओ हालेलुया आमे तुम्हारी गोटे सेवा करूछु तुम्हारी गोटे उभा होछु तुम्हारी गोटे अंत पातुछु प्रभु कारण तुम बदुल्य परमेश्वर केही ना तुम्हें अद्वितीय राजा अठ अतुलनीय प्रभु अठ हालेलुया Oh, praise the Lord. Thank you, Jesus. आमे तुम नाम को उच्च स्थापन करूछु प्रभु तुम नाम प्रतिष्ठा करूछु राज Hallelujah. Praise you, Lord. Thank you, Jesus. Hallelujah. आसुन प्रिय मन आमारे प्रभु को सेवा करूथबा ताको स्तुति आराधना करूथबा आमर समस्त चक्की बंद करथबा समय आज उपासना अवशिष्ट समय को प्रार्थना रे कढाई नबा पाई अनुरोध करिबे हमर मथरे लोहराधिक महाशय अछंती से हमर को प्रार्थना कढाई देबे आसुन प्रार्थना करिबा थैंक यू लॉर्ड प्रिय प्रभु तुम्हारी पवित्र नाम धन्यवाद करूछु गौरव करूछु बापा धन्यवाद प्रभु विशेष करी थैंक यू जीसस हमें पाप रखिबा समय प्रभु निराश रखिबा समय चिंता रखिबा समय प्रभु हमर सहवर्ती परमेश्वर तमे प्रभु तमांगु कथा कोच प्रभु थैंक यू जीसस प्रभु पवित्र हेबा पाए प्रभु सुजोग देउछ तमे